ट्रैवलिंग एजेंसी जाने से छुटकारा, स्लो नेट से मुक्ति, कार ऑन कॉल, कार सुविधा यानी नो दुविधा। अब कहीं से भी कार कीजिए बुक सिर्फ एक कॉल पर, वो भी आपके अपने शहर गया में। तो अभी कॉल कीजिए और बुक कीजिए car, car on call, car सुविधा। गया के ठंडा के कहना न है, गया शिमला से भी ठंडा रह रहा है। यहाँ के तापमान 3 डिग्री के आसपास पहुँच जाए थे, 3 डिग्री सेंटीग्रेड के आसपास पहुँच रहा है। हड़ कटा कपा देवे वाला ठंड है। 2 दिन से धूप के दर्शन न होल है। हालात ऐसन कि लोग अपन घर से बाहर निकले में कतरा रहलन है। यही बीच एक बढ़िया खबर आ रहा है कि लोग जगह जगह समाज से भी बाहर आ रहलन है। यही लेकर के वजीरगंज के कधरिया में, पतेड़ मगरामा पंचायत के कधरिया में युवा समाज सेवी राजीव रंजन जी के सौजन्य से चिकित्सा शिविर के आयोजन कयल गेल। विष्णु बुद्धा होटल, विष्णु विहार हॉस्पिटल के निर्देशक राजीव रंजन जी कधरिया में स्वास्थ्य शिविर लगैलन, जहां करीब 500 लोग के निःशुल्क इलाज, बिना पैसा के इलाज होल, उनका दवाई दिल गेल। एहि अवसर पर कम्बल भी वितरण कयल गेल। वजीरगंज प्रखंड के कधरिया में यह आयोजन होल, जहां लोग के चेहरा पर मुस्कान देखते बन रहा है। ये हाड़ कपा देवे वाला ठंड के बीच मने राजीव जी के आना भगवान से कम न है। एक तरफ ऊपर वाला के मर्जी कि हाड़ कपा देवे वाला ठंड से गया सिकुड़ रहा है, और ये बीच उनका काम लोग के मुस्कान देवे वाला है। ये अवसर पर शिक्षाविद महेश सुमन और महिला नेत्री श्वेता यादव भी उपस्थित हलन। ये आयोजन वजीरगंज के कधरिया में होल, जहां डॉक्टर अभिषेक, डॉक्टर महेंद्र प्रसाद अपन सेवा दिलन। ये चिकित्सा शिविर विष्णु विहार हॉस्पिटल प्राइवेट लिमिटेड के द्वारा कैल गेल हल, जेकर निदेशक राजीव रंजन हल। ई मौका पर करीब 500 लोग के निःशुल्क इलाज होल और उनका दवाई भी दिल गेल। मौका हल आयोजित स्वास्थ्य शिविर के, जहां गरीब और असहाय परिवार के निःशुल्क इलाज तो होल और साथे साथे ही हाड़ कपा देवे वाला ठंड के बीच कंबल भी बांटल गेल। राजीव रंजन युवा समाज सेवी हत, जे ई मौका पर कंबल के वितरण कैलन। ई अवसर पर श्वेता यादव और महेश सुमन उपस्थित। खबर मगही के ई मुहिम अपने सबके पसंद आवा हो तो हमारे चैनल के सब्सक्राइब करू, फेसबुक पेज पे खबर देखाऊ तो लाइक करू, शेयर करू और कमेंट करके जरूर बताओ।